केले के आबो है तिलकवा के चौका बिराजो है हे के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे। आगे अंजलि आगे। की गे की कहोही? एकरा नीमन गीत गा के की सुना रहनी है? देखी तो एको सामान सही दिलकै हा, जे दिलकै है सब डुप्लीकेटवे है, जे भी दिलकै है सब डुप्लीकेटवे है। काहे हमरा जीजा के बहिन काहे खिसियाल है, का बात है? खिसियाल नहीं रहेंगे, देखिए तो एको सामान आप ओरिजिनल लेके आए हैं, सब तो डुप्लीकेटवे है हैं? अच्छा हमरा लगो तू ज्यादा चिन्हो, तोरा चिन्हल भी आबो को जी। देखो तो सब ओरिजिनल है, देखो तो रायमंड के शर्ट पहनल खुनल भाई भाई तक पूछला। हे जी ज्यादा मत बोलिए, सुनिए। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लैलो सिकड़िया जी, टीवी फ्रिज गोदरेज नहीं लैलो सिकड़िया जी, तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी, तिलक चढ़ावे आइल हो भैया के साला भिखरिया जी। 10 लाख नगद दिलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी, 10 लाख नगद दिलियो साथे में फोर व्हीलर गाड़िया जी, तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखारिया जी, तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखारिया जी। स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास और थरिया जी, स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास और थरिया जी, आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुअरिया जी, आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुअरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी, फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी, इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी, इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। पोलिस्टर के शर्ट लैलो पैंट लैलो तोली सस्ता हुआ जी, पोलिस्टर के शर्ट लैलो पैंट लैलो तोली सस्ता हुआ जी, तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी, तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। चंदन अमित नहीं ललको सामान सस्तौआ जी, चंदन अमित नहीं ललको सामान सस्तौआ जी, जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी, जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। आ पुड़ी पुड़ी आ पुड़ी लादी पुड़ी ए सब्जी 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 आ पुड़ी पुड़ी आ पुड़ी पुड़ी लादी सब्जी ए सब्जी सब्जी सब्जी। हट, हम नहीं लेबो पूरी। अजी बाबू कालो हल्की खस्सी खिलेता ई पूरी तरकारी परोस रहा हा, ऐसे में कैसे होते जी? अरे हाँ हो समधिया तो कहल को हल देखी में उहे लगी 50,000 रुपये काटल के हल कि खस्सी खिलेबो ई पूरी सब्जी परोस रहा, हमरो कुछ समझ में नहीं आ रहा। आजी कौची दोनों बाप बेटा फुसुर फुसुर बतिया रहे हैं? अजी क्या फुसुर फुसुर बतिया रहे हैं? मेरे पापा तिलक में 50,000 रुपया छोड़े थे, ये पुड़िया तरकारी खाइला। नहीं तो पुलाव खाइएगा। बड़ा आए है 50,000 छोड़ने वाले, कमा के यहाँ धर दिए थे क्या? ए खाना है तो खाइए, नहीं तो उठ के जाइए। ए बाबू कैसे बोलो जी लोग, हमसे बुलंद दहा ले लिया की। ए सुनो, ज्यादा चप्पड़ चप्पड़ करोगी तो सदियों नहीं होगा। बात हुआ था खस्सी खिलाने का, पूरी हम लोग नहीं खाएंगे। म्यूजिक बाय टिंकू तूफान। पूरी मिठाई परोसे है पतल पे, खाइए चुपचाप से। खस्सी खाएंगे खस्सी क्या? ए जी पूरी मिठाई परोसे है पतल में, खाइए चुपचाप से। कान पकड़ के भगा देंगे नहीं तो दुइयों बेटा बाप के। कान पकड़ के भगा देंगे नहीं तो दुइयों बेटा बाप के। देखो बाबूजी, एक तो खसिया का के पूरी खिला रहो, ऊपर से धमकी दियो। खस्सी खिलाएंगे बोला था दिया परोस पूरी बासी जी। खस्सी खिलाएंगे बोला था दिया परोस पूरी बासी जी। शादी नहीं होगा सुनिए लौट जाएगा बाराती जी। शादी नहीं होगा सुनिए लौट जाएगा बाराती जी। ए बाबू चलिए उठिए, हम लोग चलते हैं घर। आहो रोकिन हो तुआ के बा काई बड़ी जादे। ए एको कदम यहाँ से हिलिएगा ना तो दोनों बाप बेटा को बनवा देंगे। दहेज मांगता है थाना में कर देंगे केस। ए सुना, दहेज मांगता है थाना में कर देंगे केस। अरे बाप बेटा दुइयों को भेजवा देंगे जेल। अजी बाप बेटा दुइयों को भेजवा देंगे जेल। अजी दहेज लेना पाप है, आपको पता नहीं है? अच्छा, जब दहेज लेना पाप है तो नौकरी वाला दूल्हा खोजना कम इंसाफ है। तिलक जितना गच्छ है जब तक होगा नहीं पूरा। तिलक जितना गच्छ है जब तक होगा नहीं पूरा। बैठेगा मड़वा में नहीं दूल्हा, नहीं डालेगा सेनूरा। बैठेगा मड़वा में नहीं दूल्हा, नहीं डालेगा सेनूरा। आजी हमरे गांव में आके हम इस रंगदारी बतियाते हैं। अब एको पैसा नहीं मिलेगा, आप फ्री में ब्याह करना होगा, समझे? हाँ तो हम भी देखिए लेते हैं आज कौन हमरा भैया के फ्री में ब्याह करवाएगा। आजी अपने भैया को छोड़िए, अब आपको भी फ्री में शादी करना होगा। बहुत नौटंकी कर रहे हैं। ओ हो फ्री में शादी करना होगा? केरा से तोरा से करेंगे, मुँह देखिए अपना। चिंटू राजा सुनिए, ज्यादा करिएगा बदमाशी, गरियाई देंगे। चिंटू राजा सुनिए, ज्यादा करिएगा बदमाशी, दोनों भाई को फ्रीए में करना होगा शादी। दोनों भाई को फ्रीए में करना होगा शादी। अमित आशिक नाम है मेरा, धमकी से नहीं डरेंगे। सुनिए, अमित आशिक नाम है मेरा, धमकी से नहीं डरेंगे। शादी जबरी होगा तो लड़की को नहीं रखेंगे। शादी जबरी होगा तो लड़की को नहीं रखेंगे। आपसे करेगा कौन जो रखिएगा? अरे बड़ी लंबा लाइन लगल है, तोरा की पता। हो समधी जी हो, रुकिए। ए पंडित जी बंद करो। की होलै समधी जी, की घटलो अब तोरा? अब कहो की घटलै? साइकिल देलो, जूता देलो, घड़ी देलो, अब गछलो वाला भैंसिया के बचबा ऊ कहिया देबो? हट समधी जी, सब चीज दे देलिए, भैंसिया के बचबा नहीं देबै। सदिया हो बेल दो, मेहमान अथिन जैथिन लेके चल जिथिन एक दिन भैंसिया। अरे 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 नहीं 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 बाबू, कहियो सुन लो कि शादी के बाद कोई कोरो कुछ दे है, लेना हो तो अभी ले ला, बाद में भैंसिया के की बकरियों के बचवा नहीं मिलते। ई तोरा बुढ़बा बना रहल खून। अजी मेहमान ऐसे काहे कर रहल हो? बिहवा होवे देहो ना, पापा भैंसिया के बचवा गछलखिन हाँ त देबे ना करथिन। नहीं जी, हम तो अनेक बात में नहीं अबो, गछलखिन है तो बाद में की देथिन, हमरा अभिये चाहिए। साली मनावे साला मनावे सरहज करे सलाहवा। म्यूजिक बाय टिंकू तूफान। साली मनावे साला मनावे सरहज करे सलाहवा। आगे भैंसिया के बचावा खातिर रूसल है दूल्हावा। आगे भैंसिया के बचावा खातिर रूसल है दूल्हावा। ए मेहमान तोरा हमरे कसम मान जाहो ने, शादिया के बाद भैंसिया के बचवा दे देबो। अजी नहीं जी, हमरा अभी चाहिए। जूता मिललै, घड़ी मिललै, साइकिलिया दू पहवा। जूता मिललै, घड़ी मिललै, साइकिलिया दू पहवा। अजी भैंसिया के बचावा बिना नहीं करबो बियाहवा। अजी भैंसिया के बचावा बिना नहीं करबो बियाहवा। अरे राहुल बा, लागो हम मेहमान नहीं मानती, जो ने एगो कलरुआ ले ले आओ। हल्ला समझी जी, अब तोर मन पूरा हो गलो ने? अजी बाबू चेक करो, जानी हो कि मर्दाना। अरे जानिए तो हकीन बे। बट वो हमार सालिया ना हकीन जी, कलरुआ चेक करो। जानिए हो माला डाला हो जीजा, माला डाला हो ए जी, माला डाला हो जीजा, माला डाला हो। हमर दीदिया के गला में माला डाला हो, हमर दीदिया के गला में माला डाला हो। ए जीजा जी अब की देरी कले हो जी, अब जयमालवा डाल हन जी। नहीं जी, हमरा शौक को पहले अपन बहिनी के मुँह देखाबो की बाबू। हाँ हो सही कहो। हाँ लल्ले, जो कहलिए उहे होलन बाबू, ई तो एकदम तारा जलिए हो। नाई डालबो हे साली, नाई डालबो हे, ए नाई डालबो हे साली, नाई डालबो हे। तोहरा दीदी हाथो काला माला नाई डालबो हे, तोहरा दीदी हाथो काला माला नाई डालबो हे। ए जीजा बहुत बदमाशी कर रहल हो, सदिया तो कर ही पड़तो, और लगो हो पहले दिन पिताजी हो ससुराल में। हाँ लल्ला देखी बाबू धमकी दे हो। खड़ा होके जयमाला में जीजा करो न एते डरामा जी। ए जीजा जी बड़ी डरामा कर रहल हो। करो न एते डरामा जी। खड़ा होके जयमाला में जीजा करो न एते डरामा जी। अच्छा छेड़ी चूतर पे मारबो खोल के कोई जहमा जी। अच्छा छेड़ी चूतर पे मारबो खोल के कोई जहमा जी। राहुल अमित के संगे साली भेलै छाला बाजी हे। बोले बोला बोला बहिनी। राहुल अमित के संगे साली भेलै छाला बाजी हे। गोरकी देखा के करकी से हमारा करे ले कहो हो शादी हे। गोरकी देखा के करकी से हमारा करे ले कहो हो शादी हे। ए जीजा जी मजाक न कैलियो जी, दीदी हमार करिया है देखो ता करखा लगा देलिए मुँह में। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। अरे अरे साला हमर धोती काले उठा दे, तो तो कहला जाइबे, सब देख रहलो कत लड़का हम पगला है। नहीं बाबू, कोई देखो कोई जानो, हमरा कोई मतलब नहीं, हम नाचबो मन भर। कई जगह मंगलिए तो हमर बियाह हो। अरे अरे बाजा वाला बंद कर भाई, नहीं दिख रहा लो। जय माला हो बेरा हो गए। ए कैमरा एने घुमावा, हमरा तरफ फोकस करो। ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलाय पुंडरीकाक्षा मंगलम तनोहरि। जल छिड़िए, चलिए बार बार हुआ, एक दूसरे को डालिए। डालिए की डालिए बाबू? अरे मालवा डालिन दे, ई डालिन। एकरा में की दरी हलल डाल दलिए, हमरो में डालेंगे, हमर मुआ की देखो। ए समझे जी, तनी हमर पुतहुआ के मुआ देखाओ, जनी गांव गरम बराती आल है सब देखते। अगे उघार उघार मुआ उघार जिन के। ए जीजा जी, इतना काहे अकबका रहे हैं? हमर दीदी के मुँहे ना देखना है, लीजिए देख लीजिए। ओए बाप, ए बाऊ आय my, इनका की होले? ई नहीं हो, बदल दल काओ रकिया। अरे तो तू ही पहले देखनियल बे, हमरा की पूछोई? तू ही नहीं मोबाइल बा देवे ले और रोज वीडियो कॉल बतियाली, तो आज हमें की जानिए? ए जीजा जी, आप पगला तो नहीं ना गए हैं? यही दीदी ना है जिसके साथ आपका एंगेजमेंट हुआ था। हाँ तो हम इतना बुड़बक ही जे नहीं पहचान में। हम जरा पसंद के लिए लू गोर हलै, ई पूरा करिया लगा है। हम शादी वादी नहीं करेंगे, सुनिए, हम करेंगे ना शादी, बड़का छल किया है। अजी आपको पता नहीं लग रहा है तो दूसरे को बदनाम कर रहे हैं। हम करेंगे नहीं शादी, बड़का छल किया है। चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। ए सुनिए, ले जाके तुमको थाना में पेश करेंगे, पुलिसिया मारेगा 4 डंडा ना तो सब याद आ जाएगा। ले जाके तुमको थाना में पेश करेंगे, शादी नहीं करेगा तो केस करेंगे। अरे शादी नहीं करेगा तो केस करेंगे। अरे बाप, एक तो लड़कियों बदल दी हैं, दोसर में हमरे धमकी दे रहे हैं केस करे के। हम आप पे केस करेंगे 420 वाला। अच्छा बनिएगा तेज। पापा अभी ये बारात लेके घरे चलिए, इसका नाश्ता पानी बिना करे चलिए, सब जुर्माना भरे पड़ेगा। अब डला गया गला में जमाला जी, कुछ होगा नहीं करे से हाला जी। तान के घूंघट ई नकल किया है, तान के घूंघट ई नकल किया है। चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। ए पंडित जी, तो अपन काम आगे बढ़ाओ, इनका बोले दो। म्यूजिक बाय टिंकू तूफान। शादी नहीं होगा अब टाल दीजिए, जय माला गले से निकाल दीजिए। अच्छा ये सब होता है? हाँ अब ऑयल हो तो सदिया करे पड़तो, बिकियो में तो मंगिया भरे पड़तो। मिशन मेरा विफल किया है, मिशन था जो मेरा विफल किया है। चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। आजी जीजा, आजकल के फैशन है करिया मेकअप। देखो ना जी, देखो दीदी उहे है। कि अगे मैं न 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 आगे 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 पुजवा, थोड़ी देर में विदाई होए वाला हो। देखो जा जीजा जी के जुतवा रखल हो, चुपके से लेके भाग जाओ। और एक बात का ध्यान रखिया, 5000 से कम नहीं लेबे। आगे मैया, आगे मैया, आहो बाऊ, ओ बाऊ, अब चल जाइबो ससुररिया हाँ गे बेटी। तो भैंसिया के गोबरा के उठाई तो बाऊ। अब खनवा के बनैतौगे मैया, फुटल का कढ़ैया अब के मच दौगे मैया। हे मेहमान, तनी अच्छा से बच्चिया के ध्यान रखी है मेहमान। अजी बढ़वन मेहमान बढ़वन। अरे बाप बढ़िए कैसे, एक तो खाली गोड़ा तखने से सब मिलके घिंचले जा रहे हमरा। देखी तो हमारा गोड़ा में जूतबो नहीं है, कैसे बढ़िए जी? जूतावा देबो तब ने। जीजा जी आपका जूता मेरे पास है। हाँ ले। हमको नेक चाहिए, तब आपका जूता आपको वापस मिलेगा। अच्छा ठीक है लीजिए, 1 2 3 4 5 6 7, ये लीजिए, खुश रहिए। अजी 100 रुपया क्या निकाल रहे हैं? हम 100 रुपये में नहीं मानेंगे, कम से कम 5000 लग जाएगा, तब आपको जूता मिल पाएगा। हाँ लल्ला 325 रुपया के जूतबे है, आपकी तो 5000 रुपया नेक में दिए। रखला जूता हमरा नहीं चाहिए। बहुते पढ़लो गोड़ लगैया, कौची करभो सब रुपैया। बहुते पढ़लो गोड़ लगैया, कौची करभो सब रुपैया। नाही नमरी तो निकालो बार बार जी, नाही नमरी तो निकालो बार बार जी। जूता खोजे के, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। अभी रखो 500, रखो 500, काहे खाहो इतना भौआ, खाहो इतना भौआ। अभी रखो 500, काहे खाहो इतना भौआ। तोहर सरधा देबो पूरा अगला बार जी, तोहर सरधा देबो पूरा अगला बार जी। तोरा कीन देबो ए साली जी, तोरा कीन देबो सूट साला बहार जी, तोरा कीन देबो सूट साला बहार जी। चल तो बहाना नहीं पहला बेरी, पैसा निकाले में नहीं करहो देरी। जेब हकै कैसे से मोर खाली, मान जाना बतिया हमार साली। अरे मन बोन बतिया तोहार जी, हाँ हाँ मन बोन बतिया तोहार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। कर पड़तो साली जी के खुश जीजा, बेसी नहीं बनो कंजूस जीजा। चंदन से काहे गेलो रूठ साली, अमित नहीं बोलो हको झूठ साली। हमर बतिया न करो इनकार जी, हमर बतिया न करो इनकार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। अरे अरे रास्ता हमर धोती काले उठा दिए दे तो कहला जाइबे सब देख रहलो कत लड़का हम पगला है। नहीं बाबू कोई देखो कोई जानो हमरा कोई मतलब नहीं, हम नाचबो मन भर। कई जगह मंगलिए तो हमर बियाह हो। अरे रे बाजा वाला बंद कर भाई, नहीं दिख रहा लो जय माला हो बेरा हो गले। ए कैमरा अने घुमावा हमरा तरफ फोकस करो। ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलाय पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरि। जल छिड़िए, चलिए बार बार हुआ एक दूसरे को डालिए। डालिए की डालिए बाबू? अरे माँ लवा डालिन दे की डाल एकरा में की दरी हलल डाल दलिए, हमरो में डालेंगे हमर मुआ की देखो। ए समझे जी तनी हमर पुतहुआ के मुआ देखाओ, जनी गांव गरम बराती आल है सब देखते। अगे उघार उघार मुआ उघार जिन के। ए जीजा जी इतना काहे अकबका रहे हैं, हमर दीदी के मुँहे ना देखना है, लीजिए देख लीजिए। ओए बाप ए बाऊ आय my इनका की होले? ई नहीं हो बदल दल काओ लकिया। अरे तो तू ही पहले देखनी अलबे, हमरा की पूछोई? तू ही नहीं मोबाइल बा देवे ले और रोज वीडियो कॉल बतियाली, तो आज हमें की जानिए? ए जीजा जी आप पगला तो नहीं ना गए हैं, यही दीदी ना है जिसके साथ आपका एंगेजमेंट हुआ था। हाँ तो हम इतना बुड़बक ही जे नहीं पहचान में, हम जरा पसंद के लिए लोग गोर हले ई पूरा करिया लगा है। हम शादी वादी नहीं करेंगे, सुनिए हम करेंगे ना शादी, बड़का छल किया है। अजी आपको पता नहीं लग रहा है तो दूसरे को बदनाम कर रहे हैं। हम करेंगे नहीं शादी, बड़का छल किया है, चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। ए सुनिए, ले जाके तुमको थाना में पेश करेंगे, पुलिसिया मारेगा चार डंडा ना तो सब याद आ जाएगा। ले जाके तुमको थाना में पेश करेंगे, शादी नहीं करेगा तो केस करेंगे, अरे शादी नहीं करेगा तो केस करेंगे। अरे बाप, एक तो लड़कियों बदल दी है, दोसर में हमरे धमकी दे रहे हैं केस करे के। हम आप पे केस करेंगे 420 वाला। अच्छा बनिएगा तेज। पापा अभी ये बारात लेके घरे चलिए, इसका नाश्ता पानी बिना करे चलिए, सब जुर्माना भरे पड़ेगा। अब डला गया गला में जमाला जी, कुछ होगा नहीं करे से हाला जी। तान के घूंघट ई नकल किया है, तान के घूंघट ई नकल किया है, चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। ए पंडित जी तो अपन काम आगे बढ़ावो, इनका बोले दो। म्यूजिक बाय टिंकू तूफान। शादी नहीं होगा अब टाल दीजिए, जय माला गले से निकाल दीजिए। अच्छा ये सब होता है? हाँ अब ऑयल हो तो सदिया करे पड़तो, बिकियो में तो मंगिया भरे पड़तो। मिशन मेरा विफल किया है, मिशन था जो मेरा विफल किया है, चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। आजी जीजा आजकल के फैशन है करिया मेकअप, देखो ना जी देखो दीदी उहे है। ये के सुटवा बबुआ ये पेन्हले ओइला, सासु छिनरिया के काहे ना ले ओइला। अगे चाची लड़कियां पसंद हो ने? तो की कहो ही लड़कियां पसंद नहीं रहता है, एको रुपया तिलक ले ही है, फ्रीये में बियाह कैल के लव मैरिज। अब अच्छा रहे चाहे ना, जे बियाह कैल के उ रखते। अगे मैया कौची बोला ना गा, होलो गला सकल जल्दी कर। अरे हो गलो हो गलो, अकबका ही काहे। जान उतरो ना, देख क्या रही हो। ओके बाबू, उतरना है। हेलो देखी, लव मैरिज बियाह करके अभिये से बाबू सोना करे लगले, तनिको लाज शरम लगो ई सब के। हट, तू कौन जमाना में जियो हो बाबूजी? ई तोहर 1989 नहीं, ई 2023 है 23। अरे तो करहिन बे, हम की करबो अपने भोग मी। अरे अरे रोकिन रे। हेलो हेलो। अगे मैया अगे मैया, ई कैसन दुल्हन ले आइल बेटा? आगे तो की कोई मैया, तोर जमाना है कि गोघा टान के घूमे। ई है अब नया जमाना, यहाँ पर लाज शरम कुछ नहीं है। तोरा पता हो, ई जानो ही इंस्टाग्राम रील के बहुत बड़ा सुपरस्टार है, एक 1 मिलियन फॉलोवर है, तोरा की पता? हट बोल मा जादे, तोरा लाज शरम कुछ ना हो। अजी सब क्या बोल रहे हैं जी, हमको कुछ समझ में नहीं आ रहा है। डार्लिंग तुम चिंता मत करो, ये लोग बोल रहे हैं ना गुड लुकिंग नाइस बहू, वेरी गुड पुतहिया। Oh my god, thanks thanks. अरे ऐते दुवरवा करे लगलो डांस रे, कहां से लाइल ही लड़की एडवांस। अरे देखे में लागो नचनिया रे। अगे मैया, भोजपुरी गाना के बहुत बड़ा फैन है, पर अकालियन की रील वाली सुपरस्टार है। की कहियो सुन, जब जब बजतौ खेसारी के गाना ताना चले करतौ दुल्हनिया गे। आगे जब जब बजतौ पवन सिंह के गाना ताना चले करतौ दुल्हनिया गे। आए रे, हम सब दुल्हन ना हलिए। आगे तो कितना बार कहियो, ई तोर जमाना है। देखी के लछनिया एकर हमरा बुझा हो पागल रे, हमरा समझ से एकरा कोनो भूत पिचास हो लागल रे। पढ़ल लिखल मौगी हई करले हई ये में बीए, ई हमर दिल के धड़कन हई, हम बनबैये कर पिए। जब जब बजतौ समर सिंह के गाना ताना चले करतौ दुल्हनिया गे। आगे जब जब बजतौ कल्लू जी के गाना ताना चले करतौ दुल्हनिया गे। अरे तोरा बाप दादा के इज्जत के ख्याल नहीं हो रे। हट, कितना समझाइयो जी। टेंशन गे घरे में बैठ के खाई है तो दो मिलतौ वृद्धा पेंशन गे। एक्सक्यूज मी, ये लोग क्या बोल रहे हैं जी? तुम चिंता मत करो डार्लिंग, ये लोग बोल रहे हैं ना तुम बहुत क्यूट हो, बहुत बहुत। Oh thanks thanks my darling. Hello ले, अब यह देखे के बाकी रह बे। अगे मैया, कने से हमारी कुल खानदान में लिखल हले गे बापा। आपको भी ससुर जी, आपको भी सासू माँ। हे ऐसे करबे तो मारबो झड़ुआ से। आगे गोसाई काहे मैया सुन। जब जब बजतौ निरहुआ के गाना ताना चले करतौ दुल्हनिया आगे। आगे जब जब बजतौ अमितवा के गाना ताना चले करतौ दुल्हनिया आगे। हमको रील बनाने में देर हो रहा है, कितना देर होगा ये सब? बहन के चुप रही नहीं, एकरा से बड़ा कोई रील है क्या? अजी क्या बोल रहे हैं? नो डार्लिंग, हम बोल रहे हैं चलो ना अब रीले बनाएंगे ना, क्या करेंगे अब। अजी मेहमान उदास काहे बैठल हो जी? दियो दतमनिया, मुहा धो के कुछ खा लो। अजी नहीं साली जी, हमार गारा में चूड़ा दही के विध है, जल्दी से कहो अपना मम्मी के विदाई के तैयारी करे ले, बड़ी लेट कैले अखिन। अच्छा ठीक है मेहमान, लगभग तैयारी तो होले है, बोलो ये मम्मी के। आहो अमित दा एक बात कहियो भौजी, हमरा लगो ने कि हिसाब से ज्यादा मोटा लगो हो। जखने तो जयमालवा पर हलही ने तखने भौजी के फोनमा में फोन आवत करो हलो और बार बार देखो मोबाइल बा, हमरा तो कुछ गड़बड़ बुझाओ। देखी देखने नी बिकी साला अपने बूढ़ा गए, हमरा बियाह हो गए गुनी जरो है, मारबो एक पड़ाव की गिरजी मार। जाइन भाई बोलियो तो दुख लग जाओ, लेकिन सही बात हो। ए ड्राइवरा गलिया चालू करी नो, पहले दिन भर तो गांजा सिगरेट पीते रहो, ये सब तो कानते रहते दिन भर, चल जल्दी। की होलो हो, माना खराब नहीं लगो की? अजी ना जी, देखो ना की कहियो, 2-4 दिन से पेटा बड़ी दर्द करो है। दर्द करो हो तो दवाई उवाई अभी तक नहीं खाई ना? हाँ अजी ना जी, शादी ब्याह के घर हल से ककरो से नहीं कहलिए, लेकिन आज दर्दिया बढ़ल जा है जी। ज्यादा हो रहा की हो? हाँ जी। अच्छा तो कोई चिंता के बात नहीं, कानो ही कायल चले ने आगे मैक्सो हॉस्पिटल है और देखवा देबो। डॉक्टर साहब प्रणाम प्रणाम। हाँ जी प्रणाम प्रणाम, बोलिए कैसे आना हुआ? मौरी उरी पहन के आए हैं जी। अजी की कहियो डॉक्टर साहब, हाला देखो अभी सदिये कैलिए हा, अभी घरों नहीं पहुँचलिए हा, तनी हमर जानिए पेटा दर्द कर ले, तनी दहन दवाई उवाई। अच्छा ठीक है, आप बाहर बैठिए ना, मैं नर्स से दिखवा देता हूँ। अच्छा ठीक है, तनी जल्दी है डॉक्टर साहब, घरों जाना है हमरा। हाँ जी अंदर आइए। हाँ डॉक्टर साहब बोलो ना। बहुत खुशी की बात है, मतलब पहले से मिला जुली चल रहा था ना? मिला जुली की बोला हो जी, जे बोलना आपको खुल के बोलो। अरे हमार कहना है कि एंगेजमेंट पहले हो गया था, आप पहले से रिलेशनशिप में थे क्या? अरे बाप, हमार समझ में कुछ नहीं आ लो, नहीं हम एंगेजमेंट समझो यो नहीं रिलेशनशिप समझो, कुछ नहीं की को बताबो। नहीं समझ रहे हैं, बहुत खुशी की बात है, आप पापा बनने वाले। अरे बाप कौची बोला डॉक्टर साहब, खुशी की बात है, काहे मजाक करो, मजाक उजाक नहीं करे है, हाथ फेल कर जी भाई। अरे हम आपसे मजाक क्यों करेंगे? नर्स साहिबा इनको रिपोर्ट दिखाइए। हाँ सर, आपको बिलीव नहीं हो रहा है, आपकी पत्नी 7 महीना की प्रेग्नेंट है, देखिए। अरे बाप, हमरा तो कुछ समझी में आबो है, आए हो ये सब सही बोल रहा हो? हमरा की कहो जी, हमरा ये सब कुछ समझ में ना आ रहा हो। अरे बाप रे बाप, हम की करिए? हेलो प्रणाम भैया। हाँ खुश रहो बेटा। अरे की होले रे, कानो ही काहे? अरे की कहियो मैया, सब खत्म हो गलो। अरे की होले बेटा बताओ न रे। अगे पुतैया बड़ी फरेबी हो मैया। मतलब? पहले से 100 खेला खेलल हो। सुन फुटलो कदम मैया करके बियाह गे, कर दल को हमर जिंदगी तबाह गे। अजी ऐसे काहे बोलो अजी, हम की कहिए? आगे फुटलो कदम हमर करके बियाह गे, कर दल को हमर जिंदगी तबाह गे। अब हम की करियो मैया? की भेलो बेटा प्रॉब्लम बताओ रे, ऐसे न फोनवा पलोर ढरकाओ रे। हां तो सुन, हे गे होई गेलो जगह हसाई गे। अरे बताओ न रे। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहले से बनल हौ माई गे, पहले से बनल हौ माई गे। अरे बेटा वो हमरा छोड़ दे, हम तोरा दोसर बियाह कर देबो। दिलक ना मामा डुबाई गे मैया, मिलल घर बिगाड़ू गे। कौना मुहामा देखाबे ले आइयौ, हक फरेबी में हरारू गे। अजी एकरा में हमर के दोष है जी? अजी ऐसे काहे हमरा बोलो हो, हमर नैहर के राज काहे खोलो हो। हे बोल मत, हे गया गुआ दिलक फसाई गे। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहिले से बनल हौ माई गे, पहिले से बनल हौ माई गे। हे देख अच्छा से तोरा कर लियो, सही सही बताओ की बात हो। हमरा तो पगला ये रहना, अपनो पगला बनल हा। अजी की बताइयो, इहो सब बात बतावल जा है, हमरा कुछ ना पता हको। सुनो ही ना मैया, ई सब तोरे देना हो, बाबूजी के देना हो। दहेज के चक्कर में देनी मराई, कहीं ना हमर ख्याल गे। बीच रोडवा पे लीला लगल गऊ, खेलल हमरा से चाल गे। अजी तू सुनल चाहो तो सुन लो। हम तो दोसर के हलियो माल जी, आज सुन लो पिया गोरे लाल जी। आगे मागे माए, हे गे मारी जइबो फांसिया लगाई गे। अरे ऐसा ना करियो बेटा। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहिले से बनल हौ माई गे, पहिले से बनल हौ माई गे। अरे बेटा जने हो ओकरा छोड़ दे, चुपचाप अकेले घरे आओ। हाँ ठीक है गोई मैया, एकरा हम नहीं रखबो। चलो ड्राइवर। टेम्पुआ बंद करीन हो। अगे मैया। हाँ बेटा। की होलै? अरे भतीजा और भतीजी दोनों होलो। अरे बाप, डबल खुशी। अरे बजाहिन बे बजाओ, मुहा हमर की देख ले। अगे मैया। की रे? भैया के बतैनी गे? नहीं रे, बता दे तू। अच्छा रुक, फोन ना करो यो। ठीक है लगा दे। हेलो हेलो हेलो, अरे बोलिन रे। अरे एगो बतिया जानो ही भैया। अरे कौन बतिया रे? अले ले, तोरा नहीं पता हो। काहे भोरे भोरे फोन भईबा कइले ही रे, झूठो के माथा भुकइले ही रे। माथा भुका रली पगला, सुनबी तब ने। काहे भोरे भोरे फोन भईबा कइले ही रे, झूठो के माथा भुकइले ही रे। ऐसन खबर सुनैबो हो भैया, खुशी के मारे नचमी हो। अरे ऐसन की बात है रे? भौजी के भेलई जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। भौजी के भेलई जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। अरे तोर बात पे हमरा विश्वास नहीं हो। अजी भैया हमरा पर तोरा आज तक विश्वास होलो? अजी तोरा तो कहियो विश्वासे नहीं होबो को। ला मैया से बात कर ला। हाँ बेटा ठीक ही न रे? हाँ मैया गोड़ लगे हो। खूब खुश रहा बेटा, खूब खुश रहा। आय मैया अमितवा जी बोल रहे सही बात है। अरे सही है रे, एगो बेटा एगो बेटी भेलौ। सर सामान सरिया ले रे, जल्दी आवे के करे तैयारी रे। 5 दिन के बाद रे बेटा बउआ के हो तो छठियारी रे। अच्छा ठीक है मैया, अमितवा के ना फोन मार। फेर घरवा में ले खुशहाली रे, मुँह मीठा कराऊ सबके हाली रे। अरे समझ ली रे। जहिया आई भो बहरा से भैया, तू ही मिठाइया बटमी हो। अरे हाँ हो, बांटबै काहे ने? भौजी के भेलई जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। भौजी के भेलई जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। अरे अमितवा लाई फोन हम भैया से बतियाई। तो की बतियाई मी के? तोरा बतियाना जरूरी है। हाँ ताऊ की पिछले बार भी नहीं कुछ दे, अबरी भी बुझाई न देते कुछ। देखी देखी बिकी हाल ले बतिया ले दे। याद है हमने भूल लियो जी भैया, पहिलो वाला है बाकी जी। अबरी जरूर कुछ लइए के छोड़बो, चल तो ने कोनो चालाकी पगला उगला है की रे, बाल बच्चा के लिए कबू पैसा झरो है बाप के। ऐसा बात है जरी 50,000 भेज तो देखियो। भौजी के भेलई जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। भौजी के भेलई जोड़े ललनमा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। जल्दी आओ, एकदम जिला जवार में पूरा चर्चा होते। हे जीजाजी, बैठल बैठल झुपकी रहल हो। अगर नींद आ रहल हो तो थोड़ी देर सुत जा भीतरा में। आजी नहीं जी, सुतबे ये जाकी, जाय के है घरा, बहुत देर हो रहा है ना, बात समझो। रुका ना जीजा रुका, जाए के तो है है। आजी नहीं साली जी, फिर अबे तो रुकबे। देखो ना मैया के फोन आ रहा है, वहाँ भी कुछ वेद व्यवहार है। ओ मतलब अभी जाए। शादी हो गेल करा हो विदाई साली जी, काहे रखले हो भीड़ा वाला गाई साली जी। आगे मैया जीजा जाइथिन गे। शादी हो गेल करा हो विदाई साली जी, काहे रखले हो भीड़ा वाला गाई साली जी। जे हो करे के करा झटपट है। आगे दीदी, आगे दीदी, कान्ही नहीं गे, अब जाए के न पड़तो कान्ही। अच्छा कान्ही पड़ते गे? हाँ गे, हमरा से लोर नहीं गिरतो, तनी अखिया में पनिया लगाई दे। आगे मैया जबले हम हलियौ सेवा, पानी तोरा कलियौ बेटी के भूली है मात गे। आगे मैया जबले हम हलियौ सेवा, पानी तोरा कलियौ बेटी के भूली है मात गे। म्यूजिक बाय टिंकू तूफान। आज पापा जबले हम हलियो सेवा, पानी तोरा कलियो बेटी के भूली हम जी। आज पापा जबले हम हलियो सेवा, पानी तोरा कलियो बेटी के भूली हम जी। हे जी ड्राइवर साहब, आज ये ड्राइवर साहब तनी रोको ने गड़िया। अबरी की होलो तोरा? ऐसे काहे बोलो हो जी, देखो तो जी हमर कारी भैंसिया इजे पड़ी कान रहल है, तनी मिल लेवेला दाजी, नहीं तो हार के मर जईतई। आगे मोर कारी रे कारी, आय रे मोर कारी। हाँ प्रणाम मैया। खुश रह बेटा, ससुरारिया से चलनी रे। आगे की बताइए मैया, तोर पुतहिया पागल मिललो हा। 1 घंटा तो मैया बाबू बहिनिया से कान लो, अबरी देखिन रस्तैया मगलिया रोका के भैंसिया से कान रहलो। बोल अब हम की करियो? की हो गेलौ रे? लागो होले लही आगे मैया, रोकले हो रही आगे मैया। अरे बह पकड़ी के पगहिया पगली पुतहिया गे मैया। आगे रो बह पकड़ी के पगहिया पगली पुतहिया गे मैया। आगे लागो हक हो तो जगह सहिया पगली पुतहिया गे मैया। ऐसे काहे करो जी, बकरिया पठड़ुआ से लगाओ तब नहीं मिलिए। अरे तब मिल ही ने, तोरा के मिले से मना करो, जितना मिलना हो आज मिल ले। आगे भैया हम तोरा चारा बोलियो, चारावा खिया बोलियो। हम तोरा चारा बोलियो, चारावा खिया बोलियो। के घोसिया गोड़ के खियाई तौगे भैंसिया, के तोरा पनिया। कारी, अब तोरा चरैयो कि अपन घर चलाइयो। अच्छा चुप, तू नहीं रो, तू काहे रोही, हम फिर आईबो तो तोरा चराइबो। चुप। हे देख चलमा तब चल, नहीं तो बकरिया भैंसिया से जाई मिलते रहा, हम चल लियो अपन घर। अजी काहे ऐसे करो जी, मिले देऊ ना सबसे। हे देख हम तोर मन के बात समझ गए, तोरा जौन जौन चीज चाहिए सब खरीद। आगे कुछ के कमी नहीं होतो गे धनिया, रोजे खरीद देबो साड़ी गे। आगे कुछ के कमी नहीं होतो गे धनिया, रोजे खरीद देबो साड़ी गे। आ दू जोड़ा कीन देबो भुआरी बकरिया, दूगो खरीद देबो पारी गे। आ दू जोड़ा कीन देबो भुआरी बकरिया, दूगो खरीद देबो पारी गे। अच्छा तो ठीक हो, चला। आगे लगो है खाली बराती अइलई हा, आ दुल्हवा कने है गे, एको गो के नाक मुंह चिकन नहीं है। अजी आई है दुल्हवा, देख ला। अच्छा इहे हखिन दुल्हवा, औ दुल्हवा के बप्पा कने है गे? औ की है गे, तोरा नहीं जाना रहलो जे ललका पगड़िया बांधले हुए ना दुल्हवा के बप्पा है। आ हाउ देख लड़कवा के भईवा हौ जोन पटर पटर बोलो हो। आएंगे त तीनों के मुहवा तीन नियन है, एको गो के त मुहवा नहीं मिले है गे। अजी तोहनी सब कौची पटपटा रहलो, की बोले ले चाहो बोला। अजी सुन भो, बड़ी गरान लगतो, सुन हा। Music by Tinku Tufan. पापा तोहर गोर जी दुल्हा तो है, काहे इतना कार हो। ए ज्यादा नहीं बोलिए समझे। ए सुनो, पापा तोहर गोर जी दुल्हा तो है, कैसे इतना कार हो। जहिया जनम लो जी दुल्हा तोर मम्मी हलो कुंवार हो। जहिया जनम लो जी दुल्हा तोर मम्मी हलो कुंवार हो। दीदी तोहर लंबा ये साली तोहे कैसे इतना छोट है। दीदी तोहर लंबा ये साली तोहे कैसे इतना छोट है। मम्मी तोहर मुखिया से सेट हलो हमारा मिला लो रिपोर्ट है। मम्मी तोहर मुखिया से सेट हलो हमारा मिला लो रिपोर्ट है। ए जी तनी होश में रह के बोलो, तोरा नहीं पता हो कौन गांव में बाराती आयल हो, नतीजे पुराई देबो। हाँ तो तोहरो पता चली तू कि कौन गांव के लड़का हम सब बाराती आयल हिए। एन्हो के लावा ओन्हो के लावा जोर से छिटई हो, एन्हो के लावा ओन्हो के लावा, एन्हो के लावा ओन्हो के लावा जोर से छिटई हो। बहिन के ना मरवा, ए हो बहिन के ना मरवा हमरा भैया के देख के जइहा हो। बहिन के ना मरवा हमरा भैया के देख के जइहा हो, बहिन के ना मरवा। गाड़ी देबो ता उल्टे हमहू गाड़ी अइबो हे, गाड़ी देबो ता उल्टे। कान खोल के सुन ला समझला, गाड़ी देबो ता उल्टे हमहू गाड़ी अइबो हे। दीदी के तोहर भैया, दीदी के तोहर भैया ले जैतो तोरा हम ले जइबो हे। दीदी के तोहर भैया ले जैतो तोरा हम ले जइबो हे। दीदी के तोहर भैया दुल्हा के बहिन हे गई छाटल छिनरिया हे, घुमैना बादा के बाजार हे, ए हे घुम है गया के लेके जैथिन। अपन मुँह नहीं देख लो हो, ई कोटवा पैंटवा देख के हम लोभा जइबै की? हला ले बताही हो, ये हमरा हल्का में ले ले है। तोरा ऐसा ऐसा तो बामनो जिला के लड़की हमरा पर फिदा रहो है। चिंटुआ छौड़ा घूमे लेके हाथ में मोबाइल, चिंटुआ छौड़ा घूमे लेके हाथ में मोबाइल, अमितवा छौड़ा झुलफी झारी मारे स्टाइल, अमितवा छौड़ा झुलफी झारी मारे स्टाइल, अमितवा छौड़ा झुलफी झारी। आओ त की को छोड़ दिए जा रे ले। लाइन मारे छौड़ी सब देके असमाइल, लाइन मारे छौड़ी सब देके असमाइल, भौज के बहिन लहंगा पेन्ही मारे अस्टाइल, भौज के बहिन लहंगा पेन्ही मारे अस्टाइल, भौज के बहिन लहंगा पेन्ही। अजी ए छोटको ए बड़को, अरे कहाँ हखु जी? अजी सब आहू न जी, आज हल्दी के रसम ना है। ए देवर जी इला। ए भौजी ई की कैलो, पूरा हमर कपड़वा खराब कर देलो। अजी आज हल्दी के रसम ना है। मौका पे चौका तमारबे करबे जइबो कहाँ बच के। अरे देवर जी की ए भौजी, मौका पे चौका तमारबे करबे जइबो कहाँ बच के, तोहरा दिया लगइबे करबो साट साट के, तोहरा दिया लगइबो ए देवरू साट साट के। अटर पटर बतियाबो भौजी तमाना हमार भटके। अरे काहे देवर जी, अभी लइका ना है। अटर पटर बतियाबो भौजी तमाना हमार भटके, तोहरा दिया लगाबो मैं भौजी सात सात के, तोहरा दिया लगाबो मैं भौजी सात सात के। अजी काहे जी, दिक्कत है की? देहा के जब जब छुओ हो भौजी लागे बड़ी गुदगुदी है, दू दू गो लड़का के मम्मी हो गेल हो तबो न भेलो बुद्धि है। भाभी परेशान मत कीजिए। आज मनबो नाही केतनो करबो माना देवरू, माजा लुटबे करबो तोरा संग मन माना देवरू। कहो ही ओ बात मानी ला भौजी रहतनी हट के। अरे नहीं जी नहीं हटबो, हटे पर तो। कहो ही ओ बात मानी ला भौजी रहल करा हट के, तोहरा दिया लगइबे करबो साट साट के, तोहरा दिया लगाबो नहीं भौजी साट साट के। बड़की भौजी साफा तू त बोलो हो न भेज है, लागो हो तोहर दिमाग के दोनों उड़ गेलो भेज है, पगला गेलो की? अजी नहीं जी। चंदन यादव वंशी अमित सारा माबो हो बहुत, सब दिन आबो नहीं है मस्ती करे के आई सन मुहरू। छोटकी भौजी मारो हो धक्का पातर कमर लचके। ओए होए होए। छोटकी भौजी मारो हो धक्का पातर कमर लचके, तोहरा दिया लगइबे करबो साट साट के, तोहरा दिया लगाबो नहीं भौजी साट साट के। अरे लगाने दीजिए एक क्यूट देवर जी। हाँ जी नहीं मानबो त ला लगाइए ला। अमवा फरो है 160 गे मई घौ दे घौ दे, अमवा फरो है 160 गे मई घौ दे घौ दे, लड़का के बहिन खोजे भातार गे मई छौड़े छौड़े। दातुन कूची हो दुल्हा दातुन कूची हो, ए दातुन कूची हो दुल्हा दातुन कूची हो, तोहर मैया बाऊ सुतो हखुन कोचम कोची हो, तोहर मैया बाऊ सुतो हखुन कोचम कोची हो। आगे आगे चल ही नहीं गे, लड़कवा दुआरिया लग गई ओजे गरिया। हाँ गे, चल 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 चल, अरे चल। ए जी हमरा दीदी के देवर। का जी साली जी? हमको आपसे कुछ सवाल पूछना है, क्या आप आंसर दीजिएगा? हाँ जी बिल्कुल, बताइए ना क्या पूछना है। क्या पूछना है वो हम जानेंगे, लेकिन अगर नहीं बताइएगा तो बनवा देंगे। अच्छा, ऐसा कौन सा सवाल है जो नहीं बताएंगे तो बनवा दीजिएगा? पहले पूछिए तो। अरे तो सुनिए ना। Music by Tinku Tufan. Tufan Tufan. आगे माई कहाँ के पियर मटिया कहाँ के कुदार। जी बोलिए ना। क्या बोले? अरे कुछ भी बोल दीजिए। आगे माई कहाँ के पियर मटिया कहाँ के कुदार, आगे माई चोरा के जनमल लगल हमारो दुआर, आगे माई चोरा के जनमल लगल हमारो दुआर। अजी ए साली जी, क्या है? हमरा के चोर काहे ला बोल रहे हैं? सुनिए। सुनाइए। साली नवादा के दा पियर मटिया जामुही के कोदार। ए साली जी सुन रहे हैं? आजी बोलिए ना। साली नवादा के दा पियर मटिया जामुही के कोदार, हमार भैया राजकुमार लगलो तोहरो दुआर, हमार भैया राजकुमार लगलो तोहरो दुआर। अच्छा ठीक है, एगो सवाल पूछे और बताइएगा। हाँ जी पूछिए ना, जितना पूछिएगा सब बता देंगे। कैसन है नेमुआ कैसन ओकर पतवा लाल, कैसन है नेमुआ कैसन ओकर पतवा लाल, के कर बहिनिया भागल शहर काला कतवा लाल, के कर बहिनिया भागल शहर काला कतवा लाल, के कर बहिनिया भागल। पिया रहै नेमुआ ओकर हरिया रहै पतवा लाल, पिया रहै नेमुआ ओकर हरिया रहै पतवा लाल, लड़की के बहिना भागलै शहर काला कतवा लाल, लड़की के बहिन भागलै शहर काला कतवा लाल, लड़की के बहिन भागलै। आजी तोरे बहन भागलो। हाँ तो सवाल तो ही ना पूछ लो जी, हम तो खाली जवाब दे। चिंटुआ सिगरेट पिए अमितावा खा है पान गे, अमितावा खा है पान गे, अमितावा खा है पान गे। चिंटुआ सिगरेट पिए अमितावा खा है पान गे, मारबई दुइयो के झाड़ुए झाड़ुए मड़वा पर बान के, मरबई दुइयो के झाड़ुए झाड़ुए मड़वा पर बांध के। हाँ तो ज्यादा नहीं बोलिए साली जी, नहीं तो हो जाएगा। क्या हो जाएगा? क्या धमकी दे रहे हैं? गोरा की छौड़ी मुस्की मारे सबरा की छौड़ी आँख दे, अरे गोरा की छौड़ी मुस्की मारे सबरा की छौड़ी आँख दे, ले जइबै उठाई के दोनों के मरबा पर से टांग के, ले जइबै उठाई के दोनों के मरबा पर से टांग के। हेलो साइड होइए, हवा आने दीजिए। जब इतने हवा के शौक है तो पापा को बोल के कूलर लगवा लीजिए ना। अरे बेटी के बेटी के माइयो के माइयो। ए जीजा जी। का जी साली जी? हमारा दीदिया के अच्छा से ख्याल रखिएगा। हाँ जी बिल्कुल। अगर आपको विश्वास नहीं है तो आप भी संगे चलिए, अपना दीदिया का ख्याल खुद रखिए। हाँ ठीक है कहते हैं। ए भाई सुन हो, टंकिया फुल कर दे। हाँ 1700 दीजिए। आए बापा। कौन टेंशन में जीजा जी घुस गए हैं, मुंह लटका के आप काहे रूस गए हैं। ए जीजा जी क्या हुआ? कौन टेंशन में जीजा जी घुस गए हैं, मुंह लटका के आप काहे रूस गए हैं। देखिए साली जी, ये हम दोनों का आपस का मामला है, आप बीच में मत पड़िए। बड़ी महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। अपने भाई बाप को करो तुम कॉल, रिटर्न इसको भेज देंगे। बड़ी महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। हेलो मैया गे, की भेलो बेटी घर ना पहुँचले? आगे कैसन दामाद मिल लोगे, बीच रोडवा पर डरामा कैले हो। भैया ना, भैया के फोनवा दे ना। प्रणाम जीजाजी। हाँ साला साहब खुश रहो, लेकिन गलिया लेके जा। सुन लो ना, हमरा से ये सब तेल उल भरावल नहीं पार लगतो। काहे मेहमान तू ही ने कहा लो हाल कि R15 लेबो, त अब की होलो? गाड़ी के बदले हमको भैंस चाहिए, बाकी जो बचेगा पैसा कैसे चाहिए। गाड़ी के बदले हमको भैंस चाहिए, बाकी जो बचेगा पैसा कैसे चाहिए। हमर सैया हो नहीं गोबरा उठैबो, मवेशिया के सनी पानी नहीं लगैबो। मेरे बात को ना समझो मखौल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। अपने भाई बाप को करो तुम कॉल, रिटर्न इसको भेज देंगे। बहुत महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। ए जीजाजी काहे ले झूठो के तमाशा बनैले हो? ला हमें पैसा दे ही हो। ए, गाड़ी रोको, राइड करो गाड़ी को। हाँ हाँ रुक रहे हैं, क्या दिक्कत है? क्या दिक्कत है? दिक्कत है, ट्रिपल लोडिंग और दूसरा में हेलमेट नहीं है। दूर पागला, अबरी कौन मुड़िया में हेलमेट पहनिए बे पागल, दिनों में नहीं दिखाई दे हो तोरा। सुनो, हेलमेट नहीं है और ट्रिपल लोडिंग लाइसेंस भी नहीं है, 5000 का चालान लाओ, नहीं तो गाड़ी थाना में जाएगा। ऐसा कर तो गाड़ी रख, हम चला लियो। चल चलने देखो ही की। अब एक बार तनी फोन में फिर से लगाओ तो अपन भैया के। चारों तरफ है घुसखोरी का धंधा, हमसे ना संभलेगा गाड़ी का फंदा। चारों तरफ है घुसखोरी का धंधा, हमसे ना संभलेगा गाड़ी का फंदा। चंदन ये दो बंसी पगलेट हो पिया, काहे किनलो हेलमेट हो पिया। जादे बोल मत, तेजे पटक दबो। चंदन जानेगा, अमित जानेगा, पीतेगा ढोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। अपने भाई बाप को करो तुम कॉल, रिटर्न इसको भेज देंगे। बहुत महंगा हुआ है पेट्रोल, हम गाड़ी नहीं दहेज लेंगे। कैसे के दिनवा कटताओगे मैया? ए जीजाजी। का ए साली जी, आप वहाँ खड़ा खड़ा क्या कर रहे हैं? इधर आइए ना, धान कुटी के रस्म शुरू होने वाला है। तो हमको आना जरूरी है क्या? ओए होए होए, आप नहीं रहिएगा तो कैसे होगा? हाँ अच्छा तो रुकिए, आते हैं। दूरे नहीं रहो जल्दी सटा हमारा भेड़िया, दूरे नहीं रहो जल्दी सटा हमारा भेड़िया। तो धान कूटा हो, ए हो धान कूटा हो, अपन बहिन के खरिया। धान कूटा हो, अपन बहिन के खरिया। चिंता नहीं करा हम आबो ही ओ भिड़िया, चिंता नहीं करा हम आबो ही ओ भिड़िया। ता धान कुटबो हे, ता धान कुटबो हे, साली तोहरे ओ खरिया। ता धान कुटबो हे, जैसे कि दूध कटु बच्चा हो। बढ़ चढ़ नहीं बोलो तो ज्यादा, सेहत ला रह तो अच्छा हो। ए साली जी ज्यादा एडवांस मत बनिए। साली है चूस जइबो होठ लाली, हे नाची नाची के तो बजाबो न ऐसे ताली। कहना मामे बाली देबो गले में सिकरिया, कहना मामे बाली देबो गले में सिकरिया। ता धान कुटबो हे ए जी धान कुटबो हे साली तो हरे ओ खरिया। धान कुटा हो अपन बहिन के ओ खरिया। बेसी न फेंको अब की के देखो, करो मुकाबला जोरे जोरे। मुंह हो तो पीला पेट हो तो गीला, सुनो ये दुल्हा खड़े खड़े। ज्यादा नहीं बोल रही है, हमें तो नहीं